लखन सिया रामचंद्र की जय। तब माता सीता भगवान राम हे तौन फेरा लेवत रहिसे, भांवर परत रहिसे। तब देवता मन ह देखिन हे, गंधर्व मन देखिस, राक्षस मन भी अपन भेष ल बदल के देखिस दाई हो। त जेकर आँखी रहिस ते मन तो देखिस हे, भगवान ला सहरइन हे, बने करे भगवान हमन ला आँखी देस तइसे। अउ उहाँ सूरदार रहिस होही ते मन, सूरदास रहिस होही ते मन कइसे करिन होही? जेकर आँखी रहिस ते मन तो अपन आँखी ल, नैन ला सहरइन हे कि बने करे भगवान आँखी देस त आज ये सुंदर दृश्य ल देखे बर पात हन हमन अइसे कि। लेकिन जे सूरदास रहिस होही ते भगवान राम हे तौन ओकर दिव्य दृष्टि ल खोल दिस होही। ओकर सेती सूरदास हे तौन अपन मगन होगे कि मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के अउ माता जानकी के भांवर परत हे। अउ सबले ज्यादा खुश हे देवता मन होत हे दाई हो, माता सीता अउ भगवान राम के बिहाव होत हे त। काबर खुश होत हे? कोई उद्देश्य रहिस होही। भगवान शंकर अउ पार्वती के बिहाव होइस त उद्देश्य रहिस हे कि भगवान शंकर अउ माता पार्वती के बिहाव हो जाही, तहन ओकर वंश ही पुत्र तेन तारकासुर ल मारही अइसे कि ओकर सेती देवता मन खुश रहिस हे। अब इहाँ त इसने बात नहीं हे, चल राम के शादी हो जाही, त ओकर वंश आ जाही, संतान आ जाही, त रावण ल मारही वाला, अइसे वाला बातेच नहीं हे, अइसे वाला बातेच नहीं हे। त काबर देवता मन खुश होथे? जब माता पार्वती अउ भगवान शंकर के विवाह होइस, तब ओकर संतान आही, तेहन तारकासुर राक्षस ल मारही, अत्याचार करत रहिसे, ते अत्याचार ह खतम हो जाही। तब इहाँ माता सीता अउ भगवान राम के बिहाव होत हे, त देवता मन खुश हे। काकर सेती खुश हे? चल भगवान राम के बेटा आ जाही, त रावण ल मारही वाला बात नहीं हे दाई। फिर भी देवता मन बिगड़ खुश हे, अत्यंत खुश हे देवता मन ह। महाराज दशरथ हे तौन जब मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के बिहाव होइस, तब ओला राजा बनाए बर सोचिस। नहीं तो देवता मन खुश हे त कह देतिस, "भगवान राम, ते पहिली रावण ला मार दे गा, तहन बर बिहाव ल करत रबे," अइसे कहिके। "जे पहिली ते काम बाय हे तेला कर दे भाई, तहन बर बिहाव ला आराम से करत रबे," अइसे कहिके कह देतिस। रावण ला तो राम ह एके झन मार दिही गा, उसने कह देतिस देवता मन ह, "ले गा, तेहा रावण ला मार दे, तहन बर बिहाव ला फुरसत से करत रबे," अइसे कहिके। नी किहिस, अतकित कह दे रहतिस, नी किहिस। काबर? जब राजा दशरथ भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के बिहाव हो गे, तब ओला राजा बनाए बर सोचिस। घर के सियान मन घलो बेटा योग्य हो जाथे, वो घर के मुखिया बने के योग्य हो जाथे, तभे ओला राजा बनाथे दाई। तब सोचिस कि राम ला काली राज तिलक होना हे, अइसे कहिके। राम ला काली राजा बनाना हे, राज तिलक होना हे। कहाँ के राज तिलक होथे दादा? 14 बरस के बनवास माता कैकेयी मांगिस हे, 14 बरस के बनवास जाही, अइसे कहिके। शादी के बाद जब सीता अउ राम के राज तिलक होना रहिस भगवान राम के, तब माता कैकेयी 14 बरस के बनवास मांग दिस। सोच के देखन हमन, ये 14 बरस बनवास गिस भगवान राम ह, हमन ला ये 2-4 हफ्ता ल तोर परिवार ले दूर रही कबे त नी रहा। काबर मांगिस होही माता कैकेयी ह? कि वो जानत रहिस हे कि वो अयोध्या के राजा हे, लेकिन ओला पूरा विश्व के राजा बनाना हे। तब बनवास मांग दिस, त कहाँ के राज तिलक? 14 बरस के बनवास हो गे। त राजा राम ह बनवास जाही त माता सीता काय करही? माता सीता अयोध्या म काय करही? पति के सेवा करे बर, पति के सेवा करे बर संग म वहू चल दिस। अउ माता सीता कोन हे? भक्ति हे, भगवान राम हे त ज्ञान हे, अउ लक्ष्मण जी महाराज जात हे ते वैराग्य हे। ये तीनों मिलही तभे रावण के मृत्यु होही। अगर राम ह अयोध्या म रहतिस तो रावण ल मारतिस। ये तीनों ह मिलही तभे रावण ल मारही दाई हो। ज्ञान, भक्ति अउ वैराग्य। त तब जाके रावण मरही। अगर सीता वनवास नी जातिस, तो माता सीता के हरण नी होतिस अउ रावण के मरण नी होतिस। दाई हो, रावण के मरण नी होतिस। बोले राजा रामचंद्र की जय।